सेवालाल महाराज की। गुरुदेव गोपीचंद महाराज की। गुरुदेव धनजी महाराज की। भजू धजावाळी मावे। कोण हाक मारू वागेवाळी मावे। वा वा। देवाजती तारे घर पावे आले बाले। पाणी रे गाड बाल गोपाले रे। ए पोवरावाळी मावे आले रे। ओ गौरी नंदन, ओ गाऊं तारो गाना, परामू तेरो पान दया। गौरी नंदन, ओ गाऊं तारो गाना, परामू तेरो पान दया। ओ दयावंत तू भगवंत, तारो कोनी लागो अंत। पराध पाणो गाऊं तारो गाना, पराध तेरो पान। गौरी नंदन ओ गाऊं तारो गाना, पराध तेरो पान। संत मंत साधु संत, ध्यान दिदे तोन अनेक पंथ। तोन पुजरे नाना, गाऊं तारो गाना, गौरी नंदना, गाऊं तारो गाना। हो, दयावंत तू भगवंत, तारो कोनी लागो केनी अंत। भगवान तू रचनारो तू छी, विश्वेरो नायक छी, ब्रह्मांडेरो मालक छी। करतानी साधु संत पण प्रार्थना करछ, अतरा नभ, शेर अंगाडीन मान देवेर आजीवन। रूढी आजो दासन, लाज बचार जना, गाऊं तारो गाना। गौरी नंदना, गाऊं तारो गाना। ए, हाक मारू प्रेमेती, बोल ज्ञानेर ज्योती, बसार सरस्वती, तार गुण गायना, गाऊं तारो गाना। गौरी नंदना, गाऊं तारो गाना। वा वा। ओ, हाक मारू प्रेमेती, खोल ज्ञानेरी ज्योती, जिभे बसार सरस्वती, भगवान तार गुण गायन। अतरा नभ, प्रेम कर अरदास, पक्को मेलो विश्वास, प्रभु पार कर देस। लाज बचा नंदना, गाऊं तारो गाना। गौरी नंदना, गाऊं तारो गाना। ओ, प्रेम कर अरदास, पक्को मेलो विश्वास, प्रभु पार कर देस। भगवान वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सर्वदा। से कार्यारो शुभ करेवाळो तू गणनायका, तो विनती बार बार छ की शेवटे गाडी ले जावळो तू छी। करतानी आजेरो विषय छ, बरोबर? आजेरो जो विषय छ, कोण के सेवालाल महाराज जगदंबा केरी भाया, आप तो अन्ननी धननी सारे बातीनी, परंतु तो मोटो सावकार करेर छ, तोन दिल्ली शहरे ले जायेर छ, करतानी जगदंबा रेतानी केरी छ। जगदंबा केरी मान बेटा, मार बातेर मत कर ठटा। जगदंबा तेरी मान बेटा, मार बापेर मत कर छेड़ा। जीभेती काढू तारो। हो, हो, हो। सेवालाल महाराज जगदंबारे ताणी केरी छ। ए भाया, पाणी जर रेड्यो, दोई रेड्यो। तार काटा जर भंजा तो जीभेती काढी भाया। पण म केरो जको मान। मान, मान भाया मारो केरो। दिल्ली शेरेन सोबत जाणो। चाल जल्दी छावणीन वटानी रे जगदंबा केरी मान बेटा। हा, मार बापेर मत। वा, वा। ओ, भाया, मारे सोबत तो दिल्ली शेर जावू लागत। जना सेवालाल महाराज केरे ताणी केरो, याडी, याडी, हनु केन फसाई धापान। सुरासा तेरी शील भमान। लटाती गळो मत कटा, जगदंबा केरी मान बेटा। मार बापेर मत कर छेड़ा। जीभेती काढू। ओ, सेवालाल महाराज तो याडी, तीन अवतार वेगे मार झापा सासुर सात, आणि तीन अवतारे माई एक जागे पे अशील भमाई आतू, सुरासा तेर थाळी फोडाई या, आणि फोडायनंतर आज शेवटी मग सुख भोगेत। ए भाया, तोन कधी कोनी वात, मारो केणो मान सेवा भाया। अनमोल वेळ जाय वाया, अन्न धनेर भर दूं तू पोटा, जगदंबा केरी मान बेटा। हो, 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 सावकार गळेच भाया। आणि जल्दी चाल। पण कशा प्रकारे? रपिया परला एक पोता चढा। विमलान वेस तेर दारा। भरपूर करू तू तारो साधा नीर जगदंबा केरी। हो, भाया, 1 रुपयार एक पोता चणा मळछ। एवढी लातानी 20 रुपयार तेर दाणा, तोन मोटो श्रीमंत बनानो कूं छूं, मोटो मान मळावू छूं। हनु केते बरोबर जगदंबा, केते बरोबर सेवालाल महाराज मातेम वात बेसगी। आणि बापू रेतानी केले गो, गावडी प भाया धुणी फेको। तोळारामे बना झुल ढाको। झारी लीधो हाते माई लोटा, जगदंबा केरी। वा रे वा। मार बापेर मत कर। जीभेती काढू। हो, सेवालाल महाराज गावडी पर या गुणी नाक दिनो। तोळारामे पर या बन्ना झुल ढाक दिनो। आणि तयारी कर लीधो। पण वेगो काई? जावो लदणी गर्या साहेब बेस। सेवालालेन केरो भविष्य। प्रेम केरो काळे दिस लाथ रे जगदंबा केरी। मार बापेर मत कर। एर नंतर हमारो गुरुवर्य धनजी महाराज, गुरुवर्य गोपीचंद महाराज, हमारो पुंडलिक बापू धनजी महाराज गळे माळ नाकतानी स्वागत करिए। आजेरो विषय, हा, आजेरो विषय हमारो, आजेरो सेवालाल महाराजेरो जगदंबा माता सेवालाल महाराज दिल्ली शहरेन ले जायरो भाग। ओरो गायक छ रेडियो स्टार व दारूबंदी प्रचारक श्री सेवादास ग्रंथ श्रीमद भागवत आचार्य हरिभक्त पारायण प्रेम महाराज, सागरा, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ, मोबाईल नंबर 9767989844। आणि सोबतेर सहकारी हमार कनीती प्रेम देवाळ, मनोहर महाराज, अनिल महाराज, नितेश राठोड, संदीप राठोड, रामदास महाराज, रमेश महाराज, हे माळा सोडीवाळ छ। आणि गुरुवर्य धनजी महाराज, सेवादास नगर, जाधव, कैलास जाधव पांडुर्णा, अविनाश जाधव पांडुर्णा, पुंडलिक महाराज गादेगाव आणि थाळीवादक उदयसिंग चव्हाण, बटवादक नकुल राठोड, नंगारा वादक हमारो विजय माळवे आणि हमार कनीती प्रेम देवाळो हमारो श्रावण भाऊ सुतार, ही ढोलकी वादक छ। हा। सुरू। घरासी आतो भजन बोल। सुण रे भाया मारो केरो। दिल्ली देशेरी कवल फरेगी। आड़ो आय तांडो घेरन मासुल लिय। बापू दीन कोर आय। नामेरी बदनामी जाय। ए हर तार होटो ले सारा सेवा। मन खोटी दिसे आये। ए आप घरास्यान वगम आयो। होटो मुंडो पेरन बेटो। सुण रे भाया मारो केणो। ए दिल्ली देशेरी कवल फरेंगी। आड़ो आय तांडो घेरन मासुल लिय। नामेरी बदनामी जाय। बापू दीन कोर आय। ए लडणी होटो फेर देवा। वा, वा, वा। समय खोटो दिसे आये। हो, हो, हो। सेवालाल महाराज गणित लाट जायन लगी। जना घरास्या होटो मुंडो फेरो, तीन वणा जमी खोटो, खोटाणी केरो छ। ए भाया, मार वचन सांभळ भाया। दिल्ली देशेरी कवल फरिय, नामेरी बदनामी जाय। बादशाह असो हुशियार छ, आड़ो आन मासूल लिय। एक गावडीन 1.25 रुपया मासूल जर मांगिये तो 6768 द्यावेरी छ। आपण कतेती दिया भाया। मुको प्राणी सेवालाल महाराज आश्वासन ले, विश्वासन लेतानी जागृत करो छो, जागृत। सेवालाल महाराज संकटेन आवगो आणि विचार करो छ आणि घराच्या आंगेर बात करो छ। घराच्या रे सेवालालेन समजान केरो छ। काळे आंग भमरो छ दयाळू रे। मारे जीवेन धोको दिसे। बाबा, तू करे तो न गमरो। घराच्या रे सेवालालेन समजान केरो छ। धीरे। हे काळे आंग भमरो। मारे जीवेन धोको दिसे। तू करे तो न गम। हो, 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 सेवालाल महाराज करो छे भाया, मारे दिसे जीवेन उपर जो तलवार छ। आणि आवडा काळ बिगार नंतर तो तुरंत गमरो सेवादास महाराज, तू मारो प्राण छी। अशा प्रकारेरो सेवादास महाराज घराच्या समजान केरो छ। ए भाया, पण कसो वात बी आंगेर। पछ रोताणी के लागो घराच्या सांड। दिल्लीरो बादशाह करिये तोन दंड। ए तुझी भोळो भाळो सोबतेम मेळो अवतारी रे सेवालालेन समजान। काळे अंग भमरो। ए मारे जीवेन। वा वा। होतानी केरो जराशा सांड। मारे जीवेन भाया धोको छ, पण बाच्या तोन मासू छोडेवाळो छेनी। परंतु तू भोळो भाळो छी, तो केम लागत रा लोक छ, तोन लुटले लोक। करतानी, वो दन सेवादास महाराज लेतानी केरो छ, सेवालाल केरो मानस मुनी। सामळ याडी सांडेरी केरी, मार कुण लिय हामी, शेवट बदनामी, जादू फेरी रे सेवालाल। काळे अंग भमरो दयाळू रे, मारे जीवेन, मारे जीवेन धोको दिस। कुकर करतो ना। आओ, सेवालाल केरो याडी सामळ, मार सांडिया जागे सांड थांबगो। आणि आब म काई करसु तुझ्या संकटेन छु। जना जगदंबा रेतानी केन लगी, ए भाया, आंकीरे पडदान खोल रे भाया। अनमोल वेळ गमा मत वाया। अर्थ लाद दाणा पाणी ओन समजान लनी अवतारी रे सेवा रे। काळे अंग भमरो छ दया। बहुत बढ़िया। वाह, वाह, वाह। मारे जीवेन। धीरे। कुकर। ओ हो हो। ए भाया, कल करने का आज, आज करने का अभी, समय जाने पर ना मिलेगा कभी। तीन वेळा दनेम छेनी फरक भाया, परबाती, सांगला आणि दोपेर, कोण की? आणि तीन टाइम असो छ, भगवान कुरुक्षेत्रेम ऊ गीतार माई को, जो माझ्यासाठी धडपडे, मी असतो त्यांचे मागे पुढे, मग त्या संसाराचे कोडे मजुरी पार्था, अरे हमी मोठा मिलू छू। भाया, जरी मरीरी फौज लायूं, हात डिगरा हात वटायूं, घाणीरे नाई भुंजन खायूं। आणि स्वर्ग जाय तो किल भमाई को लागो, तरी दिल्ली रे जितलू भाया, हिम्मत का हरो थी? हनु केते बरोबर सेवादास महाराज विचार करू याडी, आब कसो करू या, आंकीर पडदान खोल भाया, आणि अनमोल वेळ छ, आणि वेळ पुरता बार बार मनावा। पण जराशान दाणा पाणी खरा, कोण की? आणि थंडीने पाणी परा, हर हरियाळी चारो खरा, आणि समजाल, जना जराशान केलो को सेवादास महाराज, चार पालीरो तोन दाणा खरा। थंडी रांजणेरो पाणी पराडू। पगेम पग दंडा, सोनेची शिंग मंडा, जादू फेरी रे सेवालालेन सम। काळे अंग भमरो छ। वारे वा ढोलक्या। मारे जीवेन। वारे पटे। तू करे तो न। ओ हो। ए बापू, जराशिया चार पाणी तोन दाणा खरा दूचू। थंडी रांजणेर पाणी परा दूचू। तार हात छोड दे। जना सेवादास महाराज प्राण र। चिकमुनी अवतार जराशा। भगवान शंकरे सोबत र। भगवान शंकरे सेवादास महाराज अवतार। अशे प्रकारे ती वो दन बापूरो केनो मान लिदो सेवादास महाराजरो जराशा। वो दन जराशा वो दन छोड दिनो हात। आर चली जारी लदणीरी लाट। तीन कोस कचाऱ्या घाट, गाडी भारी जमी दाट। प्रेम पुजारी रे सेवालालेन सम। ए काळे अंग भमरो छ दयाळू। मारे जीवेन। वाह मेरे भाई, तू करे तो न। ओ, सेवालाल महाराज केते बरोबर जराशा हात छोड दिनो। सारी सज्ज तयारी वेगी आणि लदणी लाट जारे छ, भिवंडी कल्याण मार्गे जारे छ, पण जातू जातू काई वेगो। वो दन 3 कोस कचाऱ्या घाट छ, धारी खूप भयानक दाट छ, जातू जातू वेगो काई मार माय बापो। ओ टाइमे प्रिया, वाटे बदन डूबगो रे, नंदगाम मुकाम करे। वाटे बदन डूबगो रे, नंदगाम। वा देव धन डूबगो रे, नंदगाम मुकाम। वा देव धन डूबगो। हो, वाटे पिया धन डूबगो। नंदगामेन मुकाम कर दिने। पण वेगो काई? चाल चालन वेगे परेशान, सेवालाल केरो डेरा वाळेन। चिन आवगो नानक्या मोठेन, मुकाम करा केरे नंदगामेन। बोल, बोल, बोल। ढोरो गाडू थामगो रे। वा देव धन डूबगो रे। हो, चाल चालन परेशान वेगे मार माय बाप हो। आणि ढोर जागे प्रिया थांबगे। थांबग्यार नंतर सेवादास महाराज केन लागो, थांब जावा, विश्राम करा। पण वेगो काई? रूपवान गराशा सांडर, दुष्ट लोको पर नाके नजर। ओ जागे प्रिया से वेगे हाजर, दनस काळी मावशेर। कुकर काळ भमगो रे। ए ढोरो गाडू थामगो रे। ए रूपवान गराशा सांडर, दुष्ट भिल्लो फेके नजर। अरे आंग दंस काळी मावशेर, भागा करा केरे गराशा सांडेर। बोल, बोल। ढोरो गाडू थामगो रे। हा, वा देव धन डूबगो रे। ए सेवेन किदे भोजन, सेवादास करत जगदामान ध्यान। सदा सर्वदा देवीर कर पूजन, रक्षा करेवाळ याडी जगदंबा नानक्या मोठेन। कुकर काळ भमगो रे। वा देव धन डूबगो रे। अशे प्रकारची सेवालाल महाराज सारी डेरावाळ जमा वेगे जगदंबार भजन कर रहे थे। वो समय प्रिया निमगामेर लोक हुशार छ आणि गराशाप नजर फेक दिने आणि गराशान चोरतान लेवार तयारी छ। अशे प्रकारची सेवादास महाराज भजन करो छ, जगदंबान प्रार्थना करो छ। तोन हाक मारू सेवारी याडी मावे। तोन हाक मारू ढजावारी मावे। ओ मांगू तू आशीर्वाद दे दे। याडी सुटे दे रे सपने, हात देते दे रे हात। धरती सांभाळे वाळे रे सारे। हो, हो। सदा सर्वदा जगदंबारो ध्यान करो सेवादास महाराज। सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। ए याडी तोन नमस्कार छ। पण वेगो काई? तू क्या बलवान, तेरा समय बलवान। रातेरे आधे पहेर माई भिल लोक आये, टोळी लाये आणि लातानी जमा वेगे आणि सेवादास महाराज से डेरावाळ सोगे छ। सोजायर नंतर गराशान वटार लेवार तयारी छ। कशे प्रकारे? लेगे लेगे रे साडेन वटान भिल लोक लेगे रे लेगे। लेगे रे साडेन वटान भिल लोक लेगे। ए, लेगे लेगे रे साडेन वटान भिल लोक लेगे। ए, 16 भिल आये, लाये 16 धांध, 16 भिल। गराशियान दोरेती बांध, गराशियान। नागेश्वर जगदंबार पठान भिल लोक लेगे। वा वा। ए लेगे रे साडे। भगवान लंकार माई हनुमंतराया धिंगाणो किदो। ब्रह्मेन मेलो रावण, जना हनुमंत बंदागो। जगदंबार सोगन नाकते बरोबर गराच्या हात पग हालाय कोनी। अशा प्रकारे तमार मनेती भाग लाव बाबा। तम कियो वसो, अशा प्रकारे ती पचकत लेगे, जल लेगे जय डुंगर खोळा जल। भिलरे लोक वेगे भेळा, भिलरे। येना मेला कोनी कती खटान, भिल लोक लेगे, लेगे। हा, लेगे, लेगे रे, सारे। हाव, कती मेलेर छेनी येन, असो माल आयच काळी मावशीर द, अशा प्रकारे ओरी करा आपण, आणि येर आपण सेवन करा। हनु केते बरोबर, ओ टाइमे प्रिया, घराशी आन भवारेन कुंड नाके, आणि कुंडेर नंतर, घराशी आन घरेम कुंड, घराशी आन घरेम कुंड, घराशी आन घरेम कुंड। आळती सरी जमगो झुंड, आळती सरी जमगो झुंड, आळती सरी जमगो झुंड। खावा सवोई रे रटा रटा, भिल लोक रे। हो, खरी आळा लाग वात करेन लगे। नायक केन लगो मन कळजो छाय, आसामी केन लगो तल्ली छाय, बाकी लोक केन लगे बुका छाय, हनु करते बरोबर। पण लायवाळ रे ताणी केन लगे हम केन देवाळ छेनी, हम कला पहिले सवोई बनाव चाहिए। कोनी के? करतानी संत कच, कपटी के मन कपट बसे, सूर के मन संग्राम, लोभी के मन धन बसे, कबीरा के मन राम। करतानी वो टाइमे प्रिया, पछ वेगो काई? उठ परभाती वेगो वजाळो, उठ परभाती वेगो वजाळो, उठ परभाती वेगो वजाळो। हा पाप गुण बोल आई वाळो, हा पाप गुण बोल आई वाळो, हा पाप गुण बोल आई वाळो। केरो भजनेम प्रेम चव्हाण, भिल लोक लेगे। हो, हो, हो। प्रभाती वजाळो वेगो। सेवालाल महाराज हापा बदून केन लगो, हापा बदू। धने प्रिया दृष्टी मारो, घराशी आजी काय कोनी सेवालाल महाराजेन। संकटेन मरगो सेवादास महाराज, पण तुझी सखा मज नाही कोणी, वागते चरणी घालू मिठी। केन हाक मार सेवादास महाराज? जगदंबान हाक मार। जना वो समय प्रिया, जगदंबान केरो याडी, सामळ जगदंबी याडी, ताने बिना। सामळ जगदंबी। सामळ जगदंबी याडी। सामळ जगदंबी। आज छ याडी काळी मावस, मार जनताच सारी उदास। गावडी धारो धार रोरी। सामळ जगदंबा याडी। हो, याडी काळी मावशेर दन छ, मार सारी जनता उदास, गावडी धारोधार रोरी छ, आणि दवाळी दन छ, आप कसो करूया? जना, हनु बोले लागो चक्रधारी, गराशा वात गोतो खरी, मलके मलान भन फोडी। सामळ जगदंबा याडी सारे। ओ हो हो। हनु के लागो चक्रधारी, मार गराशा वात गोतो खरी, पण तू मनके नातानी भंड फोडिया। आप कसो करूया? जना जगदंबा रे ताणी केन लगी, ए भाया, देवी केरी घोर मत कर। पुढे दिकारे ढोर। म जायेरी करू तयारे सारे। सामळ जगदंबा। फौज लायो करतानी 52 भेरू 64 जोगणी इंच दिसन देना की आणि सांडेर पतो काढरे छ। अशा प्रकारे देवी रूप बदलान लीदी। तीन लोकुरी देखरी संगी। विश्वास तो घडी घडी श्यामळा जगदंबा याडिये। गोपीचंद चरणेम लोळ, भरताणी उरी जळजळ, प्रेम गाव भजनेम लडिये। श्यामळ जगदंबा याडिये। हो, गोपीचंद चरणेम लोळ, भरताणी उरी जळजळ, कोणी की गाव प्रेम भजनेम लडी। अशा प्रकारे जगदंबा रेताणी केले की भाया, सनेम जाताणी अवतार कर अचानक। तू चिंता मत कर, दवाई पूजन कर। जना अशा प्रकारे ती चलगो सांड रोव गावडी। पुकारन पारगो भुलाडी रे, ढूंढेन जारे जग। देखेन जारे जग। चलगो सांड रोव गावडी। पुकारन पारगो रे भुलाडी। आसे आसे फिकरेम पडी रे, ढूंढेन देखेन जारे। ए जगदंबा रूप बदलान, ताप करू केरी जसेना, रिसे माई भरावण पडी रे, ढूंढेन ढूंढेन जारे। ओ जगदंबा रूप बदलान, ताप करू केरी जसेना, रिसे माई भरावण पडी रे, ढूंढेन देखेन जारे। हो, भाया तोन किती 52 भेरू 64 जोगणी फौज लायू करतानी। सनेर माई, स्वर्ग जर जाय तो तीर्थ माई। धाणी नहीं भोजन खायूं, तू तो मरता हात वताय, एके होड्यांग एके कोनी आव, असो केर मचा दियो भाया। परंतु वो टाइमे प्रिया, सेन सफा करणो बुझ लागू। 52 भेरू 64 जोगणी ती में संधिनी जगदंबा। आणि देखरी छ, देखेर नंतर वेगो काई। वो टाइमे प्रिया, गरासियार चलेगी कना। देख लीधी भुवारे मजाना, पगे माई नाक मेले बेडी रे, ढूंढेन देखेन जारे। पत्तो काढ दे, पत्तो काढते बरोबर जगदंबा चलेगी कन। जायर नंतर जातानी गराशा कवाडी प्रिया थाप पाडी। पछ पाडेर नंतर गरासिया माई ती दारो। झटके ती कवाडीन तोडो। सारी कलप गळन पडी रे, ढूंढेन देखेन जारे। गरासियार कन चलगी जगदंबा, केन लगो याडी, तारे बिना दुसरो कोई ना आयेवाळ रया, आणि घडीवेन मार भागा पडेवाळ रया। कोणी की? अंतकाल मामेव च स्मरन् मुक्तः कलेवरम्, यः प्रयाति समदभावो नातत्र संशयः। अर्जुना, जे अंतकाळे पर कलागो मारो नाम लछ, वो जावो टाइमे तुम जमानो दुख कलागो। गीता केरी गीता। अशा प्रकारे संकटे माई गराशार, आणि वते ती जगदंबा रेतानी केन की धीर काढ। गरासिया तो धुज थर थर। भुली चुकी याडी माफ कर। मार कराडी। पगे पडी रे धूळेन। देखेन जारी रे। घरासी आतो धुज थर थर। भूली चुकी याडी माफ कर। मार कराडी पगे पडी रे धूळेन। वा रे वा ढोलक्या। हा, देखेन। हो, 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 हो। मनक्यान एक जर अभिमान आवगो, तो खलास करे से मेल दस मार माय बाप। घरास्यान एक अभिमान आयो, कटक नदी में इतना तांडो पार किदो सेवादास महाराज। 3755 ढोर मारला, तर परली काटे अभिमान आवगो तो। आणि वो अभिमान जगदंबा मुरई। अशा प्रकारे ती अभिमान मत कर आदमी, मेरा भला न तेरा भला, ये मत सोच अपने मन में, ऐसा किसका नहीं चला। रावण सिर के सूर की मुंडी जमीन में घुस गई, भर जिंदगी का नाश हुआ, आखिर बात फंस गई। अशा प्रकारे ज्ञानेश्वर महाराज उजवात को, नव अहंकाराच्या गोटी, अज्ञानाचा लागे पाठी, सज्ञानाचा झोमे कंठी, नाना संकटी नाचविती। करतानी अभिमानेन छेटी करू लागत। घराशा केन लागो याडी, मार कराडी मार पगे पडगी या। जना वदन लाई घराच्या भाया कन। आनंदेती कर दिवाळी पूजन। गुरुदेवे चरणेरी गोडी धुणेन। हा, धुणेन। ए लाई घराच्या भाया कन। आनंदेती कर दिवाळी पूजन। विश्वास तुप घरी घरी धुणे। साडेन लाई रे जग। ओ, सेवा वेगो कला तारो बरोबर। याडी धन्य वेगो, चरणे पडगो सेवादास महाराज। याडी धन्य तू ती या, मारो गराशा मारो प्राण छ। गावडी सारी धारोधार रोताणी गराशा कन चली आरी छ, कोई चाट छ, आवडा प्रेम ढोरून कळस मार माय बापो, पण मनक्या कनती मनक्या दूर वछ। करतानी आशे करतानी संत कछ, प्रेमे भजन नाकावी न मोती, आरतावी न पोती वाचू नये। अशे प्रकारे गराशा कन आतानी तळमळ करेन लगे। जना सेवादास महाराज केन लगो, आज आपण दिवाळी पूजन करा। कशे प्रकारे ही पूजन करा आणि ओदन सेवादास महाराज दिवाळी पूजन किदो। कोणी काही करतानी, हा, प्रेम निवृत्ती राठोड, तंटामुक्ती अध्यक्ष, येरसंती 51 रुपया सपने भेट, धन्यवाद। आणि हमारो दिनेश भाऊ जाधव हुडीकर, रिक्स सेंटर वाळो, येनसम सुद्धा 51 रुपया सपने भेट, धन्यवाद। चालू विषय सुरुवात करतानी केलच मार माय बापो, सेवादास महाराज येतानी केन लगो, आज आपण दिवाळी पूजन करा, दिवाळी मनावा। कशा प्रकारे ती बापू केरो मनावा दिवाळी रे, छोरी मेरा मांग आळी आळी रे। बापू केरो मनावा दिवाळी रे, छोरी मेरा मांग आळी आळी। ए भाया केरो मनावा दिवाळी, छोरी मेरा मांग आळी आळी। बापू केरो मनावा दिवाळी, छोरी। ओ हो हो, हमारो काशीराम महाराजेरो भाई, भागवताचार्येरो भाई, हमारो रमेश भाऊ महाराज, ओन संपत्ती 101 रुपया सप्रेम भेट हमारे मंडळीन, धन्यवाद। चालू विषय सुरुवात अशा प्रकारे ती बापू केरो मनावा दिवाळी, छोरी। भाया केरो मनावा दिवाळी, छोरी। चांदे माई आनंदी आनंद, पापी सारूच मुसळ कंद। गोर खाव पुरणेरी पोळे, चांदे। बापू केरो मनावा दिवाळी, छोरी। ए चांदे माई आनंदी आनंद। ओदन सेवेताणी सेवालाल महाराज जय करेच। सेवालाल महाराज। की। जना गोर पुरणेर पोळी कशा प्रकारे खादे? गोर खाव पुरणेरी पोळे, छोरी मेरा मांगे। बाया केरो मंडावा। ए छोरी गोदलेन आई। सेवालालेर चरणे माई, केर रक्षा कर वनमाळे। बाया केरो मनावा वाळे। ए छोरी गोदलेन आई। सेवालालेर चरणे माई, केर रक्षा कर वनमाळे। बाया केरो मनावा। हो, हो, हो। ये छोरी, वो दन नानकी नानकी छोरी माते माई भगवान सेवादास महाराज बुद्धि दिनो। जना वो दिवो लाई आणि वर्षे दनेरी कोट दवाळी। वर्षे दनेरी कोट दवाळी। आणि सेवालाल महाराज चरणे माई जोत लगाई। जे घरेम अंधारो छ मार माय बापो, आवडी गवडी छोरी दवाळी दन दिवो लेतानी आपणे घर जोत लेने आवछ। पण मार माय बापो, सेवे ताणी वो छोरीन एक एक रुपया दो। नी तो हमारी याडी हमा समोर कच, बाई हमा कन तो चिल्लर छेनी। सवार परबाती आवजो, सवार काई छोरी आई नी, एक एक नाही खटान। कोण अशा प्रकारे करतानी पछ विजय नंगारा बजाव, कुलरे पद बजाव, उदय सिंह बजाव थाळे। बाबू केरो मनावा दवाळे। ए उदय सिंह विजय नंगारा बजाव, नकुल रे झांज बजाव, उदय सिंह बजाव थाळे। बापू केरो मनावा दवाळे। हो, अशा प्रकारे ती विजय नंगारा बजाव, नकुल झांज बजाव, उदय सिंग बजाव तो थाळी रे, छोरी मोरा मेरा मांग आळी आळी। अशा प्रकारे ती। 8 मिनिटं कोणी? हा, अशा प्रकारे ती सेवादास महाराज अशे तराती जय जयकार। काई महिमा गावा विजवर। प्रेम गाव भजनेम आरोळे। बाबू केरो मनावा दवाळे। ए आजो तारो जय जयकार। सेवा महिमा तारी परम पार। प्रेम गाव भजनेम आरोळे। बापू केरो मनावा दवाळे। अशा प्रकारे तू परंपार तार महिमा भाया, तार माया केनी कळेनी करतानी आजरो गराचार जो विषय टेप करेवाळ कोणी काही? परिचय पात्र। हा, टेप करेवाळ रेडिओ स्टार व दारूबंदी प्रचारक सेवादास ग्रंथ श्रीमद भागवताचार्य हरिभक्त पारायण प्रेम महाराज सागरा, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ, मोबाईल नंबर 9767969844 आणि सहकारी मंडळ हा प्रेम एकंती कनवाती। हा, हमारो पुंडलिक महाराज गादेगाव ई सहकारी मंडळी माई अशा प्रकारे ती हमारो मनोहर महाराज सेवादास नगर, राठोड सेवादास नगर, हा, नितेश राठोड सेवादास नगर, संदीप राठोड सेवादास नगर, रामदास महाराज माळा असोली, रमेश महाराज माळा असोली, धनजी महाराज गुरुवर्य वरोली, सेवादास नगर, कैलास अविनाश जाधव पांडुर्ना आणि हमारो उदयसिंग चव्हाण, राहणार सागरा, नकुल राठोड सागरा, विजय माळवे, राहणार सागरा आणि हमार कनेती प्रेम देवाळो हमारो आवडा रंग लावाळो हमारो श्रावण भाऊ सुतार, ये बी सुद्धा सहकार्य छ। आणि अतरा बोलतानी एक कोनी बोलू। बापू केरो मनावा दवाळे छोरी, भाया केरो मनावा दवाळे छोरी। महिमा परंपार सेवालाल, नाने मोठे प्रकारे ख्याल, सदा रक्षा करे वन माळे छोरी। बापू केरो मनावा दवाळे। हो, हो, हो। मार माय बापू नानक्या मोठे जीवन प्रार्थनाच मार, मार कनती चूक भूल वेवीय आणि तम मार पदरेम लियो, आसा आशा बाळगतानी। अबे तणो होयो जो विषय हमारे सेवादास महाराजेरो, सेवादास महाराजे गराशान को भील लोक लेगे आणि जगदंबा को थोडातान लाई, ई विषय आपण एने टेप किदे छा आणि सविस्तर नानक्या मोठे जीवन प्रार्थनाच की हम तमार छा मार माय बापो आणि हमा प्रिया तमार सदा कृपा रेचा, आसा आशा बाळगतानी हमारे कार्यक्रमेन आजो, आजो रे दयाळू भजनेम आजो सेवा। आशीर्वाद दे दे। ए सेवक भजनेम आजो सेवा। पगु पडू तू आशीर्वाद दे दे। ए पोवरा थोडा जरा दे। शंकरनाथ महाराज की, गोपाल कृष्ण भगवान की, महान तपस्वी काशीनाथ भगवान की।